मोरो ख़बर शामिल कजे थी। मोरो सिंध मां जितां दिलदास उमरो की रिपोर्ट मुताबिक मोरो भरसां सिधो जा थाने की हद गुट अली खान खोसो में प्लाट के मामले ता खोसा बिरादरी के बिन धुरिन में छेड़ो गोलियों लगन ऐं भरसां गोठ में गोली लगन सबब मासूम 3 सालन की ॿारड़ी यास्मीन सख्त जख्मी थी पई, जैं तालका अस्पताल मोरो आंदो वियो, जिते तालका अस्पताल मोरो के डॉक्टर ऐं स्टाफ पारां तिबी इमदाद ॾिनी वई, जॾहिं त एक्सरे में गोली हुजण की तस्दीक कंदे वधीक इलाज के लिए नवाब शाह अस्पताल मुंतकिल किया वियो है। उन मौके ते ॿारड़ीअ जे वारसनि जो चवण हो त खोसा बिरादरी के धुरिन पाण हिक ॿिए ते गोलियों हलायूं जेकी असांजे घरनि ताईं पहुतियूं ऐं असांजी मासूम ॿारड़ी ज़ख़्मी थी पई आहे। असां सां वॾो ज़ुल्म थियो आहे, थाणे ते रिपोर्ट दाख़िल कराए इंसाफ़ फराहम कियो वञे। उन मौके ते ज़ख़्मी जे वारिस इमरान खोसो ॿुधायो त असां ते ॻोठ जे बासर हमलो करायो आहे। प्लाट जे मामले तां भुट्टो खोसो, ज़मीरन खोसो ऐं डॉक्टर ज़हूर खोसो गुलाम मोहम्मद अफज़ल खोसो जी धुर में झेड़ो हो, जंहिंजे विच में मोमिन खोसो आयो आहे, जंहिं झेड़ो करायो आहे। असांजे ॻोठ खे जंग जो मैदान बणायो पियो वञे, हथ वठी खूनारेज़ी कराई वई आहे। मुलवसिन खिलाफ़ कानूनी कार्रवाई करे इंसाफ़ फराहम कियो वञे। मोरो वेझो ॻोठ अली खान खोसो में झेड़े खां पोइ इल्ज़ाम हेठि ईंदड़ डॉक्टर ज़हूर अहमद खोसो ॿुधायो त 2 महीना पहिरियां गुलाम मोहम्मद खोसो जी तक़रीबन 16 लाख रुपयनि जी चोरी थी हुई, जंहिंजो फ़ैसिलो मोमिन खोसो कयो हो, जंहिंमें मज़कूरा माण्हू ॾोही साबित थियण ते ॾंड भरे ॾिनो हो। जंहिंखां पोइ मुंहिंजे घर जो लंघ बंदि कयो वियो आहे। मां मेड़ में थपिण कई पर हिक बि न ॿुधी वई, जंहिं बाद झेड़ो थियो आहे। बाक़ी इल्ज़ाम हया पिया वञनि। नोटिस मामले जी जांच वठी इंसाफ़ फराहम कियो वञे, जॾहिं त धुरिन वटि क़ुरान पाक खणी पहुचण खां पोइ अमन कयो वियो आहे ऐं सिधो जा थाणे जी पुलिस रिपोर्ट दाख़िल करे छॾी आहे।